पहले इण विद्यालय के जगह अपने राणा की कोटड़ी बनी हुई थी, उसी जगह पर अपना यह विद्यालय बना था। पहले कहां से शुरू हुआ, वह मैं आपको सुनाता हूं, और कुछ त्रुटि हो जाए तो भाई समझ के, चाचा जी समझ करके, ताऊ जी समझ करके, कोई भी आप क्षमा करना। कविता है। सरस्वती सुमिरूं शारदा, ध्याऊं देव गणेश, कविता सुणाऊं प्रेम से, और सुणियो देव नरेश। मरुधर मालाणी मायने बांड शिरोमणि गांव है, जिला लगता बाड़मेर धोरा धरती माय है। राजा राणा आविया दियो राज जमाय, गांव में हसल मंगाविया लाओ मोट बाजरा धान। गांव में पंच चौधरी आविया रखणो अपणो मान है, कईक कूंटा मांडिया और कईक लावे धान है। कईक तो झूंपा मांडिया और कईक छावे छान है। पहला तो राजा रो राज बण्यो जणो कई तो झूंपड़ा मांडे आपणा बूढ़िया, अरे कई तो फोगड़ा ना भारा कर कर लावता के राणा रो राज है, जको झूंपड़ा मंडावणा पड़े। कईक झूंपा मांडिया और कईक छावे छान है, कई तो मोटी मोटी छान होंदी है, जको नई बिल्डिंग बणी, इण जगह में छान छांदा। राणा मुख से बोलिया रखणो इनरो मान है। राणा मुंह बोलिया के भाई आंको मान राखणो है। अरे जका झूंपा छांदा बाने मोटा मोटा चौधरी बणाया आगो कूंटा करण वास्ते। और इनरो राखणो मान है। कई वर्ष राज जमावियो पड़े ग्वारगा तेल जी, दुनिया आपस में कहे राणा दो दिन कर ले खेल जी। कई एक राज जमावियो ग्वारगा तेल पड़ता। आदमी ने मुर्गा बणाय माथे काकरो मेल देंदा, और जे काकरो पड़ जांदो तो मोरां के मांय गेडी की लगांदा। देखो आज आपां कता खुशी के साथ में गहणा गांठा, बढ़िया बढ़िया साफा पेरुड़ा, बढ़िया बढ़िया धोली धोती पेरुड़ा, और अब आनंद के साथ आपां 26 जनवरी मनावां। और दुनिया आपस में कहे राणा दो दिन कर ले खेल जी, राणा रो राज गयो, गयो समंदा पार जी। राणा मन में सोच्यो राज मिले न दूजी बार जी। राणे मन में होच्यो के राज दूजो भले ने मिले कोई नहीं। और जिण जगह राणा री कोटड़ी, जिण में स्कूल भी बणाई जी, इण स्कूल मांयने टाबर भणवा आए जी। पहले पांचवी बणी, दूजे आठवीं बण जाए जी। कई वर्ष रही आठवीं, फिर सोची नहीं जाए जी। कई वर्ष तो आठवीं रही, और बाद में लोगों ने सोच्यो कि यार घणा बर हो गया, पाड़े पड़ोसी गांव में तो 10वीं स्कूल होगी, पण म्हारे बांड बणी कोई नहीं। इतने में सरदारी आई थी, लोग मिलिया आए जी, और गांव में स्कूल मोटी बण गई, अपनी बणी न जाए जी। इतने में LRG आए, बोले शीश निवाए जी, ये तो नेता पीछे रह गया, स्कूल 10वीं नाय जी। लादू राम जी हुक्म दियो, स्कूल 10वीं भी बणाए जी। इस विद्यालय की देख रेख में हो गई हाई सेकेंडरी तैयार जी। पढ़ाई रो मौको मिलियो, मिलियो अब की बार जी। प्रिंसिपल किशन लाल जी आए, आए दूर सूं चाल जी। पढ़ाई रो मौको मिलियो, लियो हाथां भालो झाल जी, लियो हाथां भालो झाल जी। टाबर पढ़ावे और मन लगावे, ज्ञान बढ़े गुणवान है। स्कूलां रो अनुशासन राखणो, राखणो अपणो मान है। सफेद ड्रेस आजादी री, आगे कदम बढ़ाणो है। पढ़ लिख के विद्वान बनणो, आगे मान बढ़ाणो है। अनुशासन से तो आशा पूरे, अपणो ध्यान लगाणो है। छात्र छात्राएं पढ़ लिख करके अपणो नाम कमाणो है। कई तो कलेक्टर बणे, कई शिक्षा सहयोगी हैं, कई तो भारत रा भविष्य सुधारे, राजा प्रजा भारी है। कविता बणाई सूरज शिव ने, मालाणी में गांव है, ऊंचा नीचा टीबा माही, बांड म्हारो गांव है। मरुधर मालाणी मायने, बांड शिरोमणि गांव है, जिला लगता बाड़मेर धोरा धरती माय है। जय हिंद, जय भारत। बहुत बहुत धन्यवाद सूरजभान जी सर।